السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ ان الحمد للہ نحمده ونستعینه ونستغفره ونؤمن به ونتوکل علیہ ونعوذ باللہ من شرور انفسنا ومن سیئات اعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون يا أيها الناس اتقوا ربكم الذي خلقكم من نفس واحدة يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم من همزه ونفسه ونفخه في جنات يتساءلون عن المجرمين ما سلككم في سقر قالوا لم نك من المصلين ولم نك نطعم المسكين وقال النبي صلى الله عليه وسلم إن الله لا ينظر إلى صوركم ولا أموالكم ولكن ينظر إلى أعمالكم وقلوبكم۔ ہر قسم جی حمد ثنا وڈائی ऐं वाखाण उन अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़ात जे लाइ ख़ासि जेका रब पाण खाए नथो असांखे खाराए थो, पाण पीए नथो असांखे प्यारे थो, पाण सुम्हे नथो असांखे मिठी निंड सुम्हारे थो। वॾाई ऐं वाखाण उन अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ जंहिंजी न असल आहे न नसल आहे, न पीउ आहे न ॾाॾो आहे न परॾाॾो आहे, न पुट आहिनि न पोटा आहिनि न परपोटा आहिनि। वॾाई ऐं वाखाण पाकीज़ा कलिमात उन अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ त सॼी दुनिया मिली करे जे उन रब खे मजबूर करणु चाहे त
तो अल्लाह रब्बुल आलमीन अकेलो न कंहिंजी ताकत अॻियां मजबूर, न कंहिंजी मोहब्बत अॻियां मजबूर। वॾाई ऐं वाखाण उन अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ जंहिंजो न यौम विलादत आहे न यौम वफ़ात आहे। वॾाई ऐं वाखाण हम्द ऐं सना उन रब्बुल आलमीन जे लाइ त हिन काइनात खे बणाइण में बि अकेलो, इन जो निज़ाम हलाइण वारो बि अकेलो, जॾहिं बि चाहे जंहिं वक़्तु चाहे जंहिंखां चाहे पंहिंजी अदालत जे कटहरे में उन खे बीहारे उन खां सवाल करे सघे थो। रब खां को बि सवाल नथो करे सघे। वॾाई ऐं वाखाण उन अल्लाह रब्बुल आलमीन जे लाइ त जॾहिं बि कंहिं शइ जे करण जो इरादो करे थो त उन लाइ चवे थो थी पो, उहा शइ थी पए थी। हिन निज़ाम खे बणाइण में न हू कंहिंजो मोहताज आहे, न उन जो को भाईवार आहे, न उन जो को शरीक आहे। हर शइ खे फना आहे, उन जी ज़ात ई आहे जंहिंखे बका आहे। लातादाद बेहदो हिसाब दुरूद ऐं सलाम काइनात जे इमाम साक़ी कौसर शाफी माशर जद्दुल हसन वल हुसैन जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि जी ज़ाते बाबरकत ते। अज़ीज़ दोस्तो, एक कुरान मजीद जी आयत है, एक हदीस तव्हांजे साम्हूं पढ़ी आहे। हदीस में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, इन्नल्लाह ला यंजुरु इला सुवारिकुम, अल्लाह साईं अवां मां कंहिं बि माण्हू जी शक्ल नथो ॾिसे त रब वटि नंबर हुजनि कंहिंजा शक्ल जे करे, कंहिंजी इज़त थिए उन जी शक्ल जे करे, उन जे हुसन जे करे, उन जे ख़ूबसूरत चेहरे जे करे। ईअं दुनिया में त थिए थो, बाक़ी रब वटि कंहिंजी बि शक्ल जा जेका नंबर उहो कोन्हनि। वला यंजुरु इला अमवालिकुम, ऐं अल्लाह साईं अवां मां कंहिं बि माण्हू जो माल बि नथो ॾिसे त इन वटि माल आहे त इन जी आऊं इज़त वधीक करियां, इन जो मक़ाम मर्तबो वधीक करे छॾियां, छो जो इहे माल वारो आहे। वलाकिन यंजुरु इला आमालिकुम व कुलूबिकुम, अल्लाह साईं जेका शइ ॾिसे थो उहो अवां जा अमल ॾिसे थो, ॿियो दिलि ॾिसे थो। दिलनि ते दर्जा आहिनि, अमल ते दर्जा आहिनि। दिलनि सां माण्हू जो मक़ाम ऐं इज़त अल्लाह साईं वटि वॾी थिए थी, ऐं अमल जे करे अल्लाह रब्बुल आलमीन वटि माण्हू इज़त वारो थिए थो। बाक़ी शक्ल सूरत ऐं माल जे करे रब वटि इज़त कोन्हे। त अल्लाह रब्बुल आलमीन असांखे मुकम्मल इस्लाम ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अमल सां थिए थी इज़त, अल्लाह साईं अमल करण जी ऐं पूरे इस्लाम ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। असां जे माशरे में रहूं था, माण्हुनि कुझु शयुनि खे दीन सम्झियो आहे ऐं कुझु शयुनि खे उन्हनि दीन ई न सम्झियो आहे। ईमानियात दीन आहे, इबादत बि दीन आहे ऐं मामलात बि दीन आहे। कुझु माण्हू आहिनि जेको रुगो ईमानियात ते ज़ोर ॾियनि था, कुझु माण्हू वरी इबादत जे पोयां ठलो लॻा पिया आहिनि। ईमानियात जी उन्हनि खे फिकर ई न आहे। ऐं कुझु अहिड़ा माण्हू आहिनि जेका ईमान जे पोयां बि आहिनि, इबादतनि जे पोयां बि आहिनि, पर मामलात खे उहो दीन सम्झनि ई नथा। अज़ीज़ दोस्तो, ईमानियात बुनियाद आहे। अक़ीदो माण्हू जो मज़बूत हुजे इहा ज़रूरी आहे। अक़ीदे में जे लचक आहे, कमज़ोरी आहे, सुकम आहे, केतिरी बि इंसान जी इबादत हुजे, केॾा बि बड़ा उन जा मामलात हुजनि, उहो माण्हू फासी पवंदो। ही हिकिड़ो डिघो तवील उनवान आहे, मके में हर नाज़िल थींदड़ आयत उहो इन मौज़ू ते तव्हांखे मिली वेंदी। सभिनीनि नबियनि खे मोकिलण जो मक़सद बि रब इंसाननि जो ईमान ठही पए, ईमान मज़बूत थी पए, इन लाइ अंबिया मोकिलिया। नूह अलैहिस्सलाम खां वठी आदम अलैहिस्सलाम खां शुरू थींदे नबी साईं ताईं हर माण्हू अक़ीदे ईमान जी दावत ॾिनी। हिकिड़ो माण्हू आहे, उन जा अक़ीदो मज़बूत हुजे, ईमानियात मज़बूत हुजे, अल्लाह जी ज़ात में, अल्लाह जी सिफ़ात में, अल्लाह जी उलूहियत में, रब जी रबूबियत में, अल्लाह जी अस्मा व सिफ़ात में कंहिं ॿिए खे भाईवारे शरीक नथो करे।
पर जे इबादतूं उन जो ठीक न तॾहिं बि कमु कोन हलंदो। हिकिड़ो साथी आयो, अची नबी साईं जे साम्हूं निमाज़ पढ़ी वरी अची नबी साईं खे चयो अस्सलाम वालेकुम। नबी साईं चयो त इर्जी फसली फइन्नक लम तुसल्ली, वञी मोटी करे निमाज़ पढ़, तो निमाज़ न पढ़ी आहे। उहो निमाज़ पढ़ी वरी आयो, वरी नबी साईं मोटाए छॾियो, वरी निमाज़ पढ़ी आयो, वरी नबी साईं जो इर्जी फसली फइन्नक लम तुसल्ली, वञी निमाज़ पढ़, तो निमाज़ सही न पढ़ी आहे। पोइ उन अची ॿुधायो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे अहिड़ी निमाज़ थी अचे। पोइ नबी साईं सेखारियो। नबी साईं चई छॾिया त मूं वटि कलमू पढ़ियो आहे, अक़ीदो मूं वटि सिखियो आहे, मुंहिंजी जमायत जो साथी आहे। हाणे जे निमाज़ में कमी कोताही कई तॾहिं बि ख़ैर आहे, कमु हली वेंदो। पर अहिड़ा का बि जुमला, अहिड़ी का बि गुंजाइश अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी ज़िंदगी में पंहिंजी जमायत लाइ न रखी त अक़ीदो रुगो ठीकु आहे, बाक़ी ॿियनि अमलनि में कमी कोताही कनि त को मामिलो न आहे। अच्छा, हिकिड़ो माण्हू उनजो अक़ीदो बि दुरुस्त हुजे ऐं इबादत में बि जेको आहे मज़बूत हुजे, इबादतूं बि करे, रमज़ान अचे त रोज़ा बि रखे, हज बि करे, उमरा बि करे, मस्जिदूं आबाद बि करे, मदरसा तामीर बि करे, नेकी भलाई जा कम बि करे, पर जे मामलात उन जा कमज़ोर आहिनि तो उन जो अक़ीदो ऐं उन जो इबादतूं उनखे बचाए न सघंदियूं। सही मुस्लिम जी हदीस आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछा कई अतदरून मल मुफ़लिस, मुंहिंजा साथियो मूंखे ख़बर आहे त फ़क़ीर ऐं मुफ़लिस कंगाल माण्हू केरु आहे? सहाबा इकराम फरमायो अल मुफ़लिसु फीना मल्ला दिरहमहु वला मता। अल्लाह जा नबी, फ़क़ीर मुफ़लिस कंगाल त असीं उन माण्हू खे चवंदा आहियूं जे वटि दिरहम दिनार पैसा न हुजनि। नबी सही फरमायो अल मुफ़लिसु मिन उम्मती याति यौमल क़ियामह बिहसनाती, मुंहिंजी उम्मत जो फ़क़ीर उहो माण्हू आहे जेका क़यामत जे ॾींहुं ईंदो पंहिंजी नेकियुनि सां गॾु। नेकी, निमाज़ बि नेकी आहे, हज बि नेकी आहे, रोज़ो बि नेकी आहे, मस्जिद के तामीर करण बि नेकी आहे, जिहाद फी सबीलिल्लाह करण बि नेकी आहे। सही मुस्लिम जी हदीस, याति यौमल क़ियामह बिहसनाती, क़यामत जे ॾींहुं नेकियूं खणी ईंदो, नेकियुनि जा जबल खणी ईंदो। पर कद शातम हाज़ा, हिन खे उन गार ॾिनी आहे, ऐं अकला माल हाज़ा, हिन जो माल खाधो आहे, ऐं ज़रब हाज़ा, हिन सां उन जहिड़ो कयो आहे, कंहिंजी इज़त ते हमलो कयो आहे, कंहिंखे बेवकार कयो आहे, कंहिंखे बेइज़त कयो आहे। अॼु इहा हाजी साहब, इहा निमाज़ी, इहा मुजाहिद, इहा मस्जिद जो इमाम, इहा रोज़ा रखण वारो, इहा उमरा ऐं ज़कात ऐं हज करण वारो अॼु जे जन्नत में वञे पियो त माण्हू ते पहुची वेंदा। ऐं मुंहिंजा रब, हिन मूंखे दुनिया में गार ॾिनी। दुनिया जो कानून त न हूंदो त एनआरओ जो कानून हुजे, इस्तिस्ना जो कानून हुजे, डीएसपी एसएचओ उन जो खीसो गरम कजे त मनमानियूं कजनि। पर मई यामल मिस्काल ज़र्रतिन खैरन यरा व मई यामल मिस्काल ज़र्रतिन शर्रन यरा, ज़रे बराबर बुछड़ाई उहा बि तुंहिंजे साम्हूं हूंदी, ज़रे बराबर नेकी उहा बि तुंहिंजे साम्हूं हूंदी। अलाह साईं चवंदो हिन तोखे दुनिया में गारियूं ॾिनियूं, उन खां कुझु नेकियूं वठी उन माण्हू खे ॾिनियूं वेंदियूं। त नेकियूं ॾे हिनखे, दुनिया में तूं हिनखे गारियूं ॾिनियूं, कुझु नेकियूं वठी हुनखे ॾिनियूं, उहो नेकियूं खणी वियो हलियो। हिकिड़ी हिकिड़ी नेकी जो क़दुरु पियो थिए उते। ॿियो अची वियो, मुंहिंजो माल खाधई, वटि कुझु नेकियूं तूं खण, मुंहिंजी इज़त ते हमलो कई, वटि कुझु नेकियूं तूं खण, मूंखे बेइज़त कई, मूंसां ही मामिलो कई, ठगी फराड कई। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त नेकियूं सभु विराइजी वेंदियूं, पर हिकिड़ी डिघी लाइन लॻल हूंदी जेका माण्हू शिकायतूं खणी बीठा हूंदा। हाणे जेका शिकायत खणी अचे पियो, नेकी त आहे कोन, पोइ उनखे चयो वेंदो कुझु तुंहिंजा गुनाह ॾे जेको इन ते विझूं, जेतिरे क़दुरु तोसां ज़्यादती कई आहे एतिरा गुनाह खणी उन ते विधा वेंदा। पोइ आख़िर में मलाइकनि खे हुकुम थींदो इन खे गेले करे जहन्नम में उछलाए छॾियो। नबी साईं फरमायो त मुंहिंजी उम्मत जो फ़क़ीर इहा माण्हू आहे, पंहिंजूं नेकियूं ॿियनि में विराए वियो, ॿियनि जा गुनाह पंहिंजे ज़िमे खणी ऐं जहन्नम में वियो हलियो। अज़ीज़ दोस्तो,
इते अक़ीदो बि उनखे न बचाए सघियो आहे, इते उन जूं इबादतूं बि न बचाए सघियूं आहिनि, छो त उहो मामलात में ॾंडी हणंदो। असां इनखे दीन सम्झियो ई न आहे, मामलात के माशरे दीन सम्झियो ई न आहे, त भला कंहिंखे गोरी वठी खाराइण इहा बि को दीन आहे? भला कंहिंजे कमु अचण इहो बि को दीन आहे? इहो एतिरो अज़ीम दीन आहे त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, अना व काफिलुल यतीम कहातैन, आऊं ऐं यतीम जी सार संभाल लेंदड़ जन्नत में गॾु ई हूंदासीं। असहाब सगोरा फरमाइनि था, नबी साईं ॿ आंगुरियूं मिलायूं, विच में सफ़ा थोरी विथी हुई त हिते आऊं हूंदसि ऐं हिते यतीम जी सार संभाल कंदड़ जन्नत में ई गॾु हूंदासीं। मूं इलाही मुतालो कयो त का अहिड़ी रिवायत मूंखे मिली वञे जंहिंमें इहा ज़िक्र हुजे त नबी साईं ऐं निमाज़ी जन्नत में ई गॾु हूंदा, नबी साईं ऐं रोज़ो रखंदड़ जन्नत में ई गॾु हूंदा, नबी साईं ऐं हाजी जन्नत में ई गॾु हूंदा, नबी साईं ऐं मुजाहिद फी सबीलिल्लाह जन्नत में ई गॾु हूंदा, नबी साईं ऐं मस्जिद तामीर कंदड़ जन्नत में गॾु ई हूंदा, नबी साईं ऐं मदरसे जो मुअत्तमम शेखुल हदीस जन्नत में गॾु ई हूंदा। हा, मस्जिद जी पंहिंजी फज़ीलत, मदरसे जी पंहिंजी फज़ीलत, जिहाद फी सबीलिल्लाह जो पंहिंजो अजर, निमाज़न जो पंहिंजो अजर, पर जंहिं अमल जे करे जन्नत बि मिले, नबी साईं जी रिफ़ाक़त ऐं नबी साईं जो पाड़ो बि मिले, नबी साईं सां गॾु जोड़ मिले, उहा यतीम जी किफ़ालत आहे, उहा इंसानियत जी ख़िदमत आहे। सही मुस्लिम जी बि हदीस, नबी साईं फरमाया, अस्साई अलल अरमलाते वल मिस्कीन कल मुजाहिद फी सबीलिल्लाह। उहो माण्हू जेका कंहिं बेवा माई लाइ, जंहिंजो घर वारो गुज़ारे वियो आहे, पंहिंजे खीसे मां नथो ॾे पर भॼ दौड़ करे थो रुगो। अस्साई अलल अरमलाते, बेवा रमज़ात लाइ, जेका जंहिंजो मुड़ुसु वफ़ात करे वियो आहे, उन जे लाइ भॼ दौड़ करे थो। अॼु उन सेठ वटि, सुभाणे उन दुकानदार वटि, वरी उन ज़मींदार वटि, वरी कंहिं ॿिए सेठ वटि, फिलहाल बेवा आहे उन जे राशन जो इंतज़ाम करियूं, मिस्कीन आहे उन जी मानी जो कुझु करियूं। नबी साईं फरमायो, उन माण्हू खे मामूली न समझो, उहो ई आहे कल मुजाहिद फी सबीलिल्लाह, जी अल्लाह जे रस्ते में जिहाद कंदड़ मुजाहिद हूंदो आहे, उन जे बराबरि उन खे अजर मिलंदो। ऐं मुजाहिद बि को आम न, जेको ॾींहं जो रोज़ा रखे, राति जो क़याम करे, हिकिड़े पासे इहो अजर आहे, ॿियो पासे बेवा आहे, मिस्कीन लाइ फ़िक्रमंद रहंदड़, उन्हनि लाइ भॼ दौड़ कंदड़, उन्हनि जे लाइ कोशिशूं कंदड़, अजर में इहो बराबरि थी वेंदा। आऊं अॼु तव्हांजे हिन ॻोठ में पहिरियों दफ़ा आयो आहियां, जे पाण कंहिंखां बि पुछा करियूं न त साईं क़यामत जो इनकारी हिते केरु आहिनि, क़यामत खे जेका नथा मञनि, त ॿुधाईंदा साईं कोहली आहिनि, भील आहिनि, बागड़ी आहिनि, हिंदू आहिनि, उहो क़यामत खे नथा मञनि। अल्लाह रब्बुल आलमीन क़ुरान मजीद में फरमाए थो, अराइतल्लज़ी युकज़िबु बिद्दीन, ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, छा तो उन माण्हू खे ॾिठो आहे, उन माण्हू खे सुञाणी? नंढड़ी आयत आहे इहो, अम्मा पारे जी सूरत आहे, तक़रीबन सभिनीनि खे यादि हूंदी, इमाम साहब पढ़ंदा आहिनि, अराइतल्लज़ी युकज़िबु बिद्दीन, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तू उन माण्हू खे सुञाणी, उन माण्हू खे तो ॾिठो आहे जेका क़यामत जो इनकारी आहे? पोइ अल्लाह रब्बुल आलमीन अॻियां पाण जवाबु ॾिनो, फ़ज़ालिकल्लज़ी यदुल यतीम, उहो ई त माण्हू आहे जेका यतीम खे धिका थो ॾे। वला यहुज़्ज़ु अला तामिल मिस्कीन, उन्हनि पाण में कॾहिं गॾिजाणी न कई आहे, कॾहिं बैठक न कई आहे, कॾहिं कठा न थिया आहिनि इन ॻाल्हि जे लाइ त ॻोठ में जेका मिस्कीन आहे उन जी मानी जो छा थींदो, उन जे राशन जो छा थींदो, गरीब जी तालीम जो छा थींदो। फरमायो, फ़ज़ालिकल्लज़ी यदुल यतीम वला यहुज़्ज़ु अला तामिल मिस्कीन, जेका मिस्कीननि लाइ गॾिजाणी नथो करे, जेका यतीम खे धिका ॾे थो, उन जो नालो अब्दुल्ला हुजे, उन जो नालो अब्दुर रहमान हुजे, उहो हाजी साहब हुजे, उहा निमाज़ी हुजे, अल्लाह जो क़ुरान चवे थो इहो ई त उहो माण्हू आहे जेका क़यामत जो इनकारी आहे, जेका क़यामत खे नथो मञे। अज़ीज़ दोस्तो, अचूं त
तो जिते असांखे पंहिंजे अक़ीदनि जी फिक्र आहे, जिते पंहिंजी इबादतनि जी फिक्र आहे, उते असीं पंहिंजे मामलात ते बि जेका तवजो ॾियूं, मामलात जी तरफ़ अचूं। अल्लाह अकबर। जेका मूं आयत पढ़ी, फी जन्नातिन यतसालून अनिल मुजरिमीन, क़यामत जो ॾींहुं हूंदो, जन्नत में जेका वञण वारा उहे जन्नत में हलिया वेंदा, जहन्नमी जहन्नम में हलिया वेंदा। हाणे ही जेका जन्नती आहिनि इहे सवाल कंदा अनिल मुजरिमीन, गुनाहगारनि खां, मा सालाकुम फी सकर, तव्हां जहन्नम में कीअं आया? इहे जेका जहन्नम में विया आहिनि, जिन्हनि खां जन्नती सवाल करनि पिया तव्हां जहन्नम में कीअं विया, इहे मुसलमान आहिनि, काफ़िर कोन आहिनि। जे काफ़िर हुजनि हा त सवाल ई नथो थिए हिननि खां। काफ़िर त हुई जहन्नम में वेंदो जो पुछनि इन लाइ पिया त दुनिया में गॾु हुआसीं, तव्हां बि मुसलमान असां बि मुसलमान, अॼु तव्हां जहन्नम में कीअं विया? उहो जवाब ॾींदा लम नकु मिनल मुसल्लीन, हिकिड़ो असीं निमाज़ न पढ़ंदा हुआसीं, पलम नकु नुतीमुल मिस्कीन, ऐं ॿियो मिस्कीननि खे असीं मानी कोन खाराईंदासीं। निमाज़ पढ़ो, निमाज़ फर्ज़ आहे, निमाज़ ज़रूरी आहे। निमाज़ ते माण्हुनि खे आणण जे लाइ पूरियूं पूरियूं जमायतूं वजूद में अची वियूं आहिनि। ठीकु आहे, इहा क़ुरान में 750 दफ़ा निमाज़ जो हुकम बि अची वियो, निमाज़ जो क़यामत जे ॾींहुं पहिरियों सवाल बि थींदो, इहे सभई ॻाल्हियूं ठीकु आहिनि। पर जे आयत में आहे जहन्नम में वञण जो, जहन्नमियुनि सबबु ॿुधायो, हिकिड़ो असीं निमाज़ी न हुआसीं ऐं ॿियो असीं मिस्कीन खे मानी न खाराईंदा हुआसीं, त माण्हुनि खे केरु ॿुधाईंदो? जिते बेनिमाज़ी जहन्नम में हलियो वेंदो, उते निमाज़ पढ़ंदड़ जेका मिस्कीन खे मानी नथो खाराए, उन खां पुछाणो थी पवंदो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, आऊं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इमाम इब्न अबी दुनिया पंहिंजी हदीस जी किताब में ये रिवायत आदि है, इमाम अलबानी ने के सही करार ॾिनो आहे। नबी साईं फरमाया, आऊं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी इन मस्जिद नबवी में 1 महीनो एतिकाफ़ वेठल हुजां, ऐं को माण्हू मूं वटि अचे ऐं अची करे मूंखे चवे त ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां मूंसां गॾु हलो, तव्हांजे हलण सां मुंहिंजो कमु थी वेंदो। ऐं वेठल हुजां 1 महीनो एतिकाफ़ ऐं मस्जिद नबवी में, तव्हांजे इन ॻोठ जान मोहम्मद कलोई जी इन मस्जिद में हिकिड़ी निमाज़ पढ़बी त उहा हिकिड़ी निमाज़ हूंदी। जे जमायत सां पढ़ियूं त 27 निमाज़ूं, खुशू खुज़ू मिसवाक के तवज्जो सां पढ़ी अल्लाह 2 दर्जा अञा वधाए ॾींदो। रमज़ान आयो त इहे निमाज़ूं अल्लाह साईं 700 ताईं बि खणी वेंदो आहे। पर मस्जिद नबवी में आम ॾींहंनि में हिकिड़ी निमाज़ 10,000 निमाज़नि जे बराबरि, ऐं बैतुल्लाह में हिकिड़ी निमाज़ लख निमाज़नि जे बराबरि। नबी साईं फरमायो त आऊं उन मस्जिद में जंहिंमें हिकिड़ी निमाज़ 10,000 निमाज़नि जे बराबरि, उन में वेठल हुजां, महीनो एतिकाफ़ जी नियत हुजे, ऐं को माण्हू अची मूंखे चवे मूंसां गॾु हलो, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हांजे हलण सां मुंहिंजो कमु थी पवंदो, ऐं महीने जो एतिकाफ़ छॾे हुन माण्हू सां गॾु हलियो वेंदुसि। त नबी साईं वटि केतिरी अहमियत हुई इख़लाक़ियात जी, मामलात जी, के इंसान जे कमु अचण जी। उहा माई जंहिंजो किरदार भलो न हो, उन रुगो हिकिड़े कुते खे पाणी पियारियो, अल्लाह साईं उन माई खे तौबा जी तौफ़ीक़ ॾिनी ऐं उन जा गुनाह माफ़ करे उन खे जन्नत में दाख़िल करे छॾियो। जेका रब हिकिड़े कुते खे पाणी प्यारण वारी औरत ऐं माई खे तौबा जी तौफ़ीक़ ॾेई ऐं उन जे इन अमल जी खे पसंदि कंदे उन खे जन्नत में दाख़िल करे सघे थो, त पोइ जेका गज़ा में, फ़लस्तीन में, कश्मीर में, आवारान जे ज़लज़ले में, थरपारकर जी उंज में जेका घर घर घटियूं घटियूं वञी करे माण्हुनि खे पाणी पियारींदा, छा उन्हनि खे रब ईअं ई छॾे ॾींदो? साईं अवां जमायत वारा हितां ॻोठनि मां, शहरनि मां चंदा वठी थरपारकर में वञी हिंदुअनि खे खारायो छॾियो, गैर मुस्लिमनि खे खारायो छॾियो। सही बुखारी जी रिवायत आहे, जॾहिं मक्के में ॾुकार ऐं कैद आयो
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने मां राशन जा उठ भरे मक्के वारे काफरन जी मदद लाइ मोकिलिया। या उहा ई मक्के वारा आहिनि जिन्हनि नबी साईं खे हिजरत ते मजबूर कयो, नबी साईं जे साथियुनि खे शहीद कयो, नबी साईं खे ईज़ा ऐं तकलीफ़ ॾिनी, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंगूं विड़ियूं। पर जे अॼु हिननि ते कैद आहे, ॾुकार आहे, बुख आहे, रब जी पकड़ आहे, त हाणे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने मां राशन जा उठ भरे मक्के वारनि जी मदद ते मोकिले छॾिया। छा सही बुखारी असीं सिर्फ़ 3 मसलनि लाइ पढ़ंदासीं, या सही बुखारी मां पूरो दीन सिखंदासीं, या रफुल देन आमीन, फातिहा खल्फुल इमाम, हथ बदन जा तरीक़ा, इहे सभई शयूं इबादतनि जा तरीक़ा बि आहिनि। पर इंसानियत जी कदर कहिड़ी आहे, इन लाइ बि असांखे सही बुखारी पढ़नी पवंदी। सीरत इब्न हिशाम के पढ़ो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त नबूवत खां अॻु में मक्के में छा थींदो त जेका 12 वापारी शयूं विकणण ईंदा हुआ, मक्के जा मक़ामी माण्हू उन्हनि खां सामान वठी चवंदा असीं घरां पैसा खणी था अचूं, ऐं घर वञी करे वरी लिकी वेंदा। जेको 12 वेचारो वापारी ईंदो उहो परेशान त मुंहिंजो माल खणी को वियो आहे, घरां पैसा खणण अञा ताईं कोन आयो आहे। त मक्के जे काफ़रनि हिकिड़ी तंज़ीम ठाही, हिकिड़ो मुआहिदो कयो पाण में वेही करे त अॼु खां पोइ को बि कंहिंसां ज़्यादती कंदो असीं ज़ालिम जो हथ रोकींदासीं, उन्हनि माण्हुनि खे हक़ वठी ॾींदासीं जंहिंजा मक़ामी माण्हू पैसा खाई घरनि में लिकियो वञनि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आऊं उन मुआहिदे में शामिल बि हुअसि ऐं उन जमायत में आऊं गॾु जुड़ियसि ऐं उन जो मेंबर थियसि। ऐं वरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह साईं नबूवत ॾिनी, वरी हिजरत करे मदीने विया। मदीने में वेठे वेठे चवनि था मुंहिंजा साथियो अॼु बि मक्के वारा कहिड़ी तंज़ीम ठाहिनि, कहिड़ी जमायत ठाहिनि जंहिंमें ग़रीब ऐं मज़लूम जे हक़नि जी ॻाल्हि कजे, जंहिंमें ज़ालिम जाबर जो हथ रोकण जी ॻाल्हि हुजे, बेसहारा ऐं मज़लूम सां गॾु बीहण जो जंहिंमें उन्हनि ते प्रोग्राम हुजे। अॼु बि आऊं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि मक्के वारनि जी उन तंज़ीम में शामिल थियण लाइ अॼु बि तयारु आहिनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विया मेराज जी राति, ॾिसनि था त हिकिड़ो माण्हू जन्नत में जेका आहे उहो घुमे फिरे पियो। नबी साईं फरमायो त इहा माण्हू जन्नत में पियो हले, इन अमल कहिड़ो कयो आहे? या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी टार हुई कंडनि वारी, माण्हुनि खे लॻंदी हुई गस ते हुई, इन छा कयो त उहा टार कटे गस साफ़ करे छॾियो त माण्हुनि खे तकलीफ़ न थिए। अल्लाह साईं खे इन जी इहा अदा पसंदि आई, इन जा गुनाह माफ़ करे अल्लाह रब्बुल आलमीन इन खे जन्नत में दाख़िल करे छॾियो। ॿी रिवायत में अचे थो त हिकिड़ो पत्थर हो जेका गस ते हो, माण्हुनि खे अचण वञण में तकलीफ़ थींदी हुई, उहा पत्थर हटाए छॾियो। अल्लाह साईं उहो पत्थर हटाइण जे करे इन माण्हू खे जन्नत में दाख़िल करे छॾियो। अज़ीज़ दोस्तो, इंसानियत खे तकलीफ़ न पहुचे इन लाइ रब पंहिंजी शरीयत बि जेका ख़तम करे छॾे। अल्लाह साईं हिकिड़ा कानून ठाहिया शरीयत में, पर उहा बदिली तॾहिं कया जॾहिं इंसान खे उन शरीयत जे उन्हनि कानूननि ते अमल कंदे तकलीफ़ थींदी आहे त रब उहा कानून बदिली करे छॾे। हाफ़िज़ु अला सलावात व सलातिल वुस्ता व क़ूमू लिल्लाहि क़ानितीन, निमाज़नि जी हिफ़ाज़त करियो, ख़ासि विची निमाज़ जी, ऐं जॾहिं बि इबादत करियो बीह करे इबादत करियो। इहा क़ुर जो हुक्म आहे, इबादत निमाज़ बीह करे पढ़बी। पोइ वरी सही बुखारी में फरमायो जेका माण्हू बीह निमाज़ पढ़ी सघे उहा बीह पढ़े, जंहिंखे बीह करे निमाज़ पढ़ण में तकलीफ़ थिए थी मुंहिंजो उहा कानून ख़तम, उहा वेही करे निमाज़ पढ़ी वठे। जंहिंखे वेहण सां तकलीफ़ थिए थी उहा लेटी पढ़ी वठे। वज़ू करण नमाज जे लाइ इहा शर्त ज़रूरी आहे, रब जो कानून आहे। पर इंसान जे पाणी सां तोखे तकलीफ़ थी पहुचे, पाणी वारो कानून मुंहिंजो ख़तम, हाणे तूं तयम्मम कर। पर हालात अहिड़ा थी विया आहिनि, तूं अस्पताल में आई, बीमारी जे बिस्तर ते आई, न उते मिटी आहे
न उते पानी आहे, हिकिड़े हथ में ग्लूकोज लगी पई आहे, ॿिए में रत जी डिप जेका उहा लगी पई आहे। तूं बावज़ू कोन्हे, तुंहिंजा पेशाब निकिरियो वञे पर होश हवास बाक़ी है। तू नियत कर निमाज जी, पढ़ तू निमाज, अल्लाह रब्बुल आलमीन अहिड़ी हालत में तुंहिंजी निमाज के कबूल करे वठंदो। पर इंसान तोखे तकलीफ़ न अचणु खपे। इन ते बि सभई मिसालूं ॾेई सघजनि थियूं। तो जॾहिं रब्बुल आलमीन इंसान के तकलीफ़ न पहुचे, पंहिंजो निज़ाम बदली करे छॾे, त पोइ असीं ज़ाती मफ़ाद लाइ, ज़ाती पसंद नापसंद जे लाइ माण्हुनि खे केॾियूं त तकलीफ़ूं ॾियूं। साईं आउं हिन पखे हेठि इन करे कोन बीहंदो आहियां त ही पखो उन माण्हू लॻाए ॾिनो आहे जंहिंसां मुंहिंजो ठा कोन्हे, मुंहिंजो उन सां ठा कोन्हे, तॾहिं हिन पखे हेठि आउं निमाज़ कोन पढ़ंदो आहियां। हिकिड़ो अहिड़ो माण्हू अची वञे, सफ़ में अची अॻियां बीहे, ॿियो माण्हू अचे पियो, उन सां उनजो ठा कोन्हे, उन पासे कोन बीहंदो, पोइ सफ़ में बीह रहंदो या इंतज़ार कंदो, रकत भले मटे वञे, को ॿियो माण्हू अचे इन जे पेर सां गॾु पेर मिलाए, मुंहिंजो इन सां ठा कोन्हे, मुंहिंजी इन सां नफ़रत आहे, मुंहिंजी इन सां जेका दिलि नथी ठहे। हर सूमर हर ख़मीस ते अल्लाह रब्बुल आलमीन वटि अमल पेश थियनि था। रब्बुल आलमीन सभिननि खे माफ़ करे छॾे सिवाय ॿिनि माण्हुनि जे। फरमायो त हिकिड़ो जेका मुशरक आहे अल्लाह जी ज़ात में, सिफ़ात में, अल्लाह जी उलूहियत में, रब जी रुबूबियत में, अल्लाह जे अस्मा व सिफ़ात में के ॿिए खे भाई वारे शरीक समझे तो, जेका चवे तो रब बि ॿुधे तो, का ॿियो बि ॿुधे तो। रब जे हथ में भी इज्जत आहे, के ॿिए जे हथ में भी इज्जत आहे। रब बि खाराए तो, को ॿियो बि इन शइ ते क़ादिर आहे। रब अहिड़े अक़ीदे रखंदड़ माण्हू जी बख़्शिश नथो करे ऐं ॿिनि उन्हनि माण्हुनि जी बख़्शिश नथो करे जेका पाण में नाराज़ आहिनि। रब चए थो जे इहे पाण में हिक ॿिए खे माफ़ नथा करनि, पोइ मूंखे कहिड़ी ज़रूरत आहे, इन्हनि खे छॾे ॾियो, इन्हनि जा अमल हिते ई रहिजी वञनि, ज़मीन आसमान जे विच में छॾियो, जेसीं ताईं इहो पंहिंजी इस्लाह करनि, पाण में हिक ॿिए जे लाइ दिलि साफ़ करनि, पोइ इन्हनि जे मामलात खे ॾिठो वेंदो। असांखे साले थी विया, ज़िंदगियूं गुज़री वयूं, रोज़ा रखंदे, निमाज़ूं पढ़ंदे, जिहाद कंदे, जमायतनि में हलंदे, पर जंहिं सॻे भाउ सां असांजो जहिड़ो आहे, इख़्तिलाफ़ आहे, उन सां अॼु बि ईअं ई आहे। बाक़ी अक़ीदो असांजी मज़बूत आहे, अल्हम्दुलिल्लाह। कॾहिं निमाज़ कोन छॾी आहे, अल्हम्दुलिल्लाह। मस्जिद सॼी असीं संभालींदा आहियूं, अल्हम्दुलिल्लाह। ग़रीब, मिस्कीन, मज़लूम पाड़े में जेका आहिनि उन्हनि जा छा कनि, इन जी मूंखे का बि ख़बर कोन्हे। आउं सिर्फ़ु ईमानियात ऐं इबादात खे ई जन्नत सम्झी वेठो आहियां, उन जे लाइ मुंहिंजी कोशिशि आहे। हिन जुमे जे थोरो वक़्तु हूंदो आहे, कहिड़ियूं कहिड़ियूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जूं मिसालूं ऐं कहिड़ियूं कहिड़ियूं जेको ॻाल्हियूं ॿुधायां त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी जमायत जो, पंहिंजे पाड़े जो, इंसाननि जो केॾो ख़्यालु कयो आहे। नबी साईं वटि हिकिड़ो माण्हू आयो रोज़े में, अल्लाह जा नबी मूं रोज़े जी हालत में पंहिंजी घरवारी सां हम बिस्तरी कई, ग़लती थी वई। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त 60 रोज़ा रख। या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखां कोन रखबा, भला 60 मिस्कीननि खे मानी खाराए। या रसूलुल्लाह इहा बि मूंखां कोन पहुचबो, पोइ मिस्कीननि खे कपिड़ा पाराए, इहा बि आऊं कोन करे सघंदसि। इहो त असां बेफ़िक्र हूंदा आहियूं, रोज़ो रखियूं, टोड़ियूं न रखूं, खाऊं पीऊं, त वरी ॾंड में 60 रोज़ा आहिनि, मिस्कीननि जी मानी आहे, अल्लाह को पुछाणो कंदो, अहिड़ी शइ असां में का बि कोन्हे। उहो अची वियो, नबी साईं उनखे 3 जेका तरीक़ा ॿुधाए त हाणे तोखां जेका ग़लती थी आहे इहे 3 कम कर। उन जो मूंखां इहे 3 ई कोन थींदा। नबी साईं ईअं कोन चयो त ग़लती बि करे आयो आहीं वरी मञी बि कोन थो, सज़ा वठण लाइ बि तयारु कोन्हे। ग़लती करे आयो आहीं, मञी बि पियो त तोखां ग़लती थी आहे, वरी सज़ा वठण लाइ तयारु कोन्हे। नबी साईं जो वेही रहो। थोड़ी देर खां पोइ हिकिड़ो माण्हू गॾा ते कुझु खजियूं रखी हुनखे धिकींदो अचे पियो, मस्जिद नबी जे ॿाहिरि बि, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही सदके जूं खजियूं आहिनि, ग़रीबनि मिस्कीननि में विरायो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो उहा मुंहिंजो साथी दोस्त किथे आहे? या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आऊं ही बीठो आहियां।
या खजियूं खण गरीबन मिस्कीनन में वञी विराए अल्लाह रब्बुल आलमीन उहा जेका तोखां भुल ग़लती थी आहे उन जो या कफ़ारो थी पवंदो या फिदियो थी पवंदो। खजियूं ॾिसी करे चवे थो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन मदीने में इन जबलनि जे विच वारी इन सॼी ॻोठ में इन मदीने में भला को मूंखां वधीक बि मिस्कीन हूंदो? आऊं पंहिंजे बच्चनि खे विसारे पंहिंजे पाण खे छॾे वरी पंहिंजो घर छॾे ॿाहिरि ग़रीब ॻोल्हियां, ॿाहिरि वञी मिस्कीन ॻोल्हियां, मूंखां वधीक को मिस्कीन हूंदो? असहाब सगोरा चवनि था नबी साईं जी आदत हूंदी हुई तबस्सुम फरमाईंदा हुआ, वॾे आवाज़ सां कोन खिलंदा हुआ, मुंहुं खोले कोन खिलंदा हुआ। उन ॾींहुं नबी साईं टहक ॾिना, मुंहुं खोले खिलिया जो असीं साईं असीं नबी साईं जा ॾंद जेका आहिनि दाढ़ूं उहा बि ॾिसी छॾियूं। ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो मुंहिंजा साथी वञ तूं खा पंहिंजे बचनि खे खाराए, जेका तोखां ग़लती थी आहे उहो भला साईं माफ़ करे छॾींदो। नबी साईं वटि माण्हू ग़लती करे ईंदा हुआ ऐं नबी साईं खां इनाम वठी करे वेंदा हुआ। अॼु को जमायत जो लीडर पंहिंजे कारकुन जी ग़लती ते उनखे इनाम ॾे, मूंखे अहिड़ो नथो लीडर नज़र अचे। अॼु ॻोठ जो वॾेरो के पंहिंजी बिरादरी जी ग़लती ते उनखे इनाम ॾेई करे रवानो करे। अॼु का मस्जिद जो मुतवली के वेचारे पखो खोले छॾियो तो उनखे उनजी ग़लती ते उनखे शाबाश ॾे। अॼु को दीनदार या को वॾेरो पंहिंजे मातहतनि खे ईअं ग़लतियुनि ते माफ़ करे। पर अज़ीज़ दोस्तो असां वटि अहिड़ी का बि शइ कोन्हे। हा बाक़ी ईमानियात में इबादतनि में असां खां को बि मथे मज़बूत कोन्हे, बाक़ी इन मामलात में असीं सभु खां पोयां आहियूं। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आदत मुबारक हूंदी हुई त सभ खां पोयां जॾहिं बि सफ़र खां ईंदा हुआ त सभ खां पोयां नबी साईं पंहिंजी सवारी कंदा हुआ, सभ खां पोयां। ईअं बि थी सघियो त अबू बकर के चवन, उमर रज़ी अल्लाह अन्हु के चवन, फारूक आज़म के, उस्मान गनी के, अली रज़ी अल्लाह अन्हु के त तव्हां पोयां रहो। को माण्हू अहिड़ो हुजे जेका पोयां रहिजी वञे उनखे गॾु खणी अचिजो। पर सॼी जमायत खे अॻियां करे पाण पोयां थींदा हुआ त को ग़रीब, को कमज़ोर, को मजबूर पोयां रहिजी वञे उनखे गॾु खणी हलां। ईअं ई मामूल मुताबिक़ पोयां अचनि पिया। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजी जेका उठ हो उहो ज़मीन ते विहारे वेठा आहिनि, अकेला वेठा आहिनि, बाक़ी सॼो काफ़िलो निकिरी वियो आहे। नबी साईं पोयां अचनि पिया, जाबिर छा मसइलो आहे? या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वालिद साहब ओद जी जंग में शहीद थी वियो, मुंहिंजी ॼमार इहो आहे, ऐं अञा एॾो वॾो बि कोन आहियां। ही सवारी थकियल जेका हुई, जिहाद जो हुकुम थियो, असीं त निकिरी आयासीं, हाणे इहो थकिजी वेही रही आहे। नबी साईं उन उठ खे हथ सां ई धिको ॾिनो। नबी साईं जे हथ जी बरकत जे करे, नबी साईं जे हथ जे मौजज़े जे करे उन उठ डोड़ण शुरू करे छॾियो। असां में बि को अहिड़ो माण्हू हुजे जेको असांजे वेठल जमायती खे धिको ॾेई उनखे तेज़ करे छॾे। साईं 50 साल थिया आहिनि मस्जिद ठही आहे, 50 साल पहिरीं जेको वेचारो निमाज़ी मिस्कीन हो, ग़रीब हो, अॼु बि उहा मिस्कीन आहे, अॼु बि उहा ग़रीब आहे। सॼे ॻोठ में, सॼी मस्जिद जी जमायत में को अहिड़ो माण्हू नथो मिले जेका उन ग़रीब खे, उन मिस्कीन खे धिको ॾेई करे जेका पोइते रहिजी वियो आहे, राजगोठ साथी जमायत अॻियां निकिरी वई आहे, उन्हनि सां गॾु करे। अज़ीज़ दोस्तो अहिड़ी मिसाल असांखे मिलनि ई नथियूं। हाणे जॾहिं उठ डोड़ण शुरू कयो, मूंखे इनायतुल्लाह को 10 दफ़ा चयो त 1.5 खां 1 मिंट बि मथे न कजे, हिन लाइ कोशिशि करियां थो मौज़ू डिघो आहे जल्दी ख़तमु करियां। जॾहिं उठ डोड़ण शुरू कयो त नबी साईं जे उठ सां ई उठ गॾु मिलाए चवे थो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूंखे मोकल ॾियो त आऊं हिन काफ़िले वारनि खां अॻु में जेको आहे उहो आऊं मदीने पहुची वञा। या पर पहिरीं उते वेठो आहे, हाणे उठ डोड़ण शुरू कयो त हाणे वरी कहिड़ी तकड़ आहे? या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मूं शादी कई आहे, कुंवारी सां कई आहे या बेवा सां कई आहे? अल्लाह जा नबी मूं बेवा सां कई आहे। बेवा सां छो कई, कुंवारी सां कई आहे? अल्लाह जा नबी 9 नंढियूं नंढियूं भेणूं आहिनि, जे उन्हनि जी ॼमार जी छोकिरी वठी अचां हा
त उन्हनि जी इज़त उन्हनि खे फणी केरु ॾिया, उन्हनि खे अदब केरु सेखारे आहे। इन लाइ वॾी ॼमार जी माई सां शादी कई आहे त नओं जेका नंढियूं भेणूं आहिनि उन्हनि खे अदब बि सेखारे, उन्हनि खे फणी बि ॾे। घरनि में वेठल जेका वॾियूं मायूं आहिनि उन्हनि जी इहा ज़िमेदारी आहे त नंढड़ी नियाणियुनि जी सफ़ाई सुथराई जो, उन्हनि खे कंगी फणी ॾियण जो ऐं उन्हनि खे अदब एतिराम सेखारियनि। ऐं अज़ीज़ दोस्तो, तव्हां लाइ असां लाइ सबक़ इहो आहे त नबी साईं मदीने जो बादशाह हो ऐं हिकिड़े यतीम ॿार खे इजाज़त ॾिनी हुई त तुंहिंजे दिलि जी जेका ॻाल्हि हुजे उहा मूंसां करे छॾींदो कर। शादी कई आहे, कुंवारी सां कई आहे, बेवा सां कई आहे, जल्दी छो त वञी? इहा मदीने जो बादशाह हिकिड़े आम माण्हू सां कचारियूं पियो करे। वञ तोखे मोकल आहे, पर हिकु उकिया 40 दिनार में, दिरहम में, 40 दिरहम में इहा उठ मूंखे हिते विकिणी ॾेई पोइ वञ। या रसूलल्लाह, इहा उठ आयो तोखे 40 दिरहम में, पर एतिरो महिरबानी करियो ऐं मदीने पहुची वञा, मदीने में मूंखां उठ वठी वठिजो। सौदो पको थियो, जाबर मदीने पहुता, नबी साईं मदीने पहुची चवनि था जेका हिकु उकिया सोन खे तोड़ियो ऐं साइमी जे पुड़ में जंहिंमें सोन रखो, उहा पुड़ हेठि हुजे, झुकियल हुजे, बराबर न हुजे, 38 किलो जो मण न हुजे, 42 किलो जो मण न हुजे, काट वारो मामलो न हुजे, मेस्चर जेको कंदा आहियूं उहो न हुजे, वधीक तोरे ॾिजो। वधीक तोरे जाबर खे ॾिनो, जाबर खे सुठो रेट मिलियो, सोन ई खणी करे अञा ॾिसे पियो। तेसी नबी साईं सॾु कयो, ओ जाबर। जाबर चयो त मूंखे डपु थियो, सौदो कैंसिल थी वियो। आऊं जी आयसि नबी साईं ॾियां त नबी साईं जो छा तूं इहा पियो सोची त तोखां असीं उठ वठी करे तोखे क़ीमत घटि ॾिनी आहे? ही वठ उठ बि तूं खणी वञ, इहा क़ीमत बि खणी वञ, उठ तोखे मूं पारां तोहफ़ो आहे। पंहिंजे जमायती जी मदद ईअं नबी साईं कई त उनखे महसूस बि न थिए त को आऊं ग़रीब आहियां, आऊं मिसकीन आहियां, आऊं ज़रूरतमंद आहियां। उन खां सौदो तय करे उनखे 40 दिरहम ॾेई करे वरी उठ तोहफ़ो ॾेई छॾियो। ऐं पोइ जाबर चवे पियो, बाबा जॾहिं शहीद थी वियो आऊं रुनस पे, मुंहिंजूं पुफियूं पासे में बीठियूं हुयूं, उहो बि रोई रहियूं हुयूं, आऊं बाबा जे मुंहं तां कपिड़ो ॾिसां, वरी रोआं, वरी मुंहुं ढकियां, वरी रोआं। नबी साईं अची मुंहिंजे कुल्हे ते हथ रखियो, ओ जाबर तूं रो या न रो, पर तुंहिंजे रब्बुल आलमीन तुंहिंजे वालिद खे पंहिंजे साम्हूं विहारे, जेतिरा बि नूरानी रब जा पर्दा आहिनि, जेका बि हिजाब आहिनि, रब सभु हटाए करे पंहिंजे साम्हूं विहारे पंहिंजे तुंहिंजे वालिद खे पंहिंजो दीदार ज़ियारत कराई आहे। तूं छो पियो रोई? उहा त बोध जो शहीद आहे। नबी साईं कुल्हे ते उन टाइम हथ रखियो जॾहिं जाबर खे ॾुख पए थो। असीं कॾहिं वेंदा आहियूं? जमायतियुनि जे जनाज़े में वेंदा आहियूं, ॾुख जे टाइम न, जनाज़े में, या पोइ 3 ॾींहं पत्थर लॻंदो आहे, 3 ॾींहं में हलिया वेंदासीं। वरी अची वियो, आख़िरी ॻाल्हि करे ॻाल्हि ख़तमु कयां थो। वरी आयो जाबर, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, बाबा वफ़ात करे वियो आहे, कर्ज़ हुन ते इलाही आहे, फसल एतिरी थोरी थी आहे त जे फसल लाइ सभु बि यहूदियुनि खे ॾियां थो, कर्ज़ पूरो कोन थींदो। नबी साईं यहूदियुनि खे घुराए चयो त जेतिरी बि फसल लॻी पई आहे सभु खणी वञो, महिरबानी कयो, कर्ज़ खे हाणे छॾियो, इहो फसल सभु खणो। उन्हनि चयो न, ईअं कोन कंदासीं, पूरो मापे तोरे पूरो हिसाब करे वठंदासीं। ॿिए ॾींहुं नबी साईं जाबर खे गॾु वठी उन्हनि यहूदियुनि जे घर हलिया विया। ओ यहूदियो, मूंखे ॾिसो, आऊं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आयो आहियां, मदीने जो बादशाह थी करे उन्हनि माण्हुनि वटि पंहिंजी जमायत लाइ हली करे वियो, जेका माण्हू जिज़ियो ऐं टैक्स ॾेई करे रहनि था। उन्हनि खे चयो त मूंखे ॾिसो जी। माण्हू को चङो वञी करे चवे थो यार छॾियो पा, मूंखे ॾिसो। नबी साईं चयो आऊं मोहम्मद आयो आहियां, तव्हां मूंखे ॾिसो। जाबर खां कर्ज़ अधु हेल वठो, अधु अॻे साल वठिजो। न मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कर्ज़ पूरो वठंदासीं। 3 ॾींहं नबी साईं हज़रत जाबर जे बाग में वञनि था, सॼे बाग में चक्कर लॻाइनि पिया, गसनि ते हलनि पिया। ऐं जॾहिं वञनि था वापसि, चवनि था जाबर सुभाणे खजियूं सभु लाइजो, जिन्सूं सभु अलॻि अलॻि रखिजो, हर जिन्स अलॻि रखिजो,
ढिग अलॻि कजो, जॾहिं सभु फसल लाहे वठो पोइ मूंखे घुराइजो। पोइ नबी साईं खे घुरायो। नबी साईं यहूदियुनि खे सॾे करे जंहिंजो जेतिरो कर्ज़ हो एतिरो मापे तोरे सभु उन्हनि खे ॾिना। जाबिर रज़ी अल्लाह अन्हु चए थो कर्ज़ सभु ख़तम थी वियो, कर्ज़ सभु लही वियो। खजियूं ओतिरे जूं ओतिरियूं जेतिरियूं असीं बाग मां लाथियूं हुयूं, खजियुनि में ज़रे बि कमी न थी। इहा त जान मोहम्मद कलोई जा दोस्तो नबी साईं जो मौजज़ो हो। नबी साईं जेका 3 ॾींहं बाग में चक्कर लॻायो, उते बरकत जूं दुआऊं घुरियूं, इहा उहा बरकत नाज़िल थी हुई। पर तव्हां लाइ ऐं मूं लाइ नबी साईं इहा सबक़ छॾे विया त पंहिंजे जमायती जे कम लाइ जे 4 ॾींहं बि निकिरणो पए तॾहिं बि निकिरबो, उन जे मसइले खे हल कराइबो। ऐं असीं चऊं था साईं निकाह जो मसइलो हुजे त खणी गॾु हलूं, तलाक जो मसइलो हुजे त खणी गॾु हलूं, का दीन जी ॻाल्हि पुछो त तव्हांखे असीं जमायत वारा ॿुधायूं हाणे तव्हांजे कर्ज़ तुंहिंजे पीउ खयो हो, कारोबार अवां कयो हो, हाणे अवां जे कर्ज़नि में, अवां जे कारोबारनि में, अवां जे मामलनि में असीं तव्हां सां गॾु बीहूं, इहा असां खां कोन थींदो। पोइ अदी दोस्तो ईअं जमायतूं बि कोन जुड़ंदियूं आहिनि। नबी साईं महिनत करे, मोहबत करे, प्यार करे, इंसानियत जी क़दर करे, पंहिंजनि परावनि सां प्यार करे जमायत जोड़ी, साथी जोड़िया। पोइ उन्हनि जी मिसाल अॼु असांजे लाइ त जे तव्हां बि अहिड़ी जमात थींदा कामयाब थी वेंदा। अल्लाह रब्बुल आलमीन अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए।